हेलो दोस्तों, हम हैं भोजपुरिया तड़का और हम सुनाओनी भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू करी। बिहार के काराकाट लोकसभा सीट के ए बेरा खाली बिहार में ही नहीं पूरा देश में चर्चा होता, काहे सी कि ए सीट से भोजपुरी फिल्म के शेर पावर स्टार पवन सिंह चुनाव मैदान में ताल ठोक के खड़ा बा। और वही जो काराकाट सीट से पवन सिंह के मां प्रतिमा देवी भी आपन नामांकन दाखिल करैले रहली, लेकिन फिर आपन नामांकन वापस ले लेली। यही से ई तो साफ बा कि पवन सिंह काराकाट लोकसभा सीट पर पत्थर की तरह जमल रही हैं। पहले संभावना रहल कि पवन सिंह चुनाव मैदान छोड़ दिए, यही से ऊ अपनी मां के नामांकन करैने है, लेकिन अब ई तय बा कि पवन सिंह मैदान छोड़ के भागे वाला नहीं खन। बता दी कि लोकसभा चुनाव में काराकाट सीट पर भोजपुरी के शेर पावर स्टार पवन सिंह जब से नामांकन करैले बाना तब से ए सीट के चर्चा बढ़ गईल बा। और यही जो से तो एनडीए के ओर से उपेंद्र कुशवाहा भी मैदान में उतरल बाना। इंडिया गठबंधन के राजाराम कुशवाहा भी चुनाव मैदान में उतरल बाना। यही जो ई तय बा कि अब इस सीट पर 3 लोग के मुकाबला होई और ओमे से केहू एक आदमी जीती। अभी वोट पड़ले के बाद और वोट गिनती भइले के बाद ही पता चली कि आखिर में के जीतल बा। तो रउआ लोग के ई खबर कैसन लागल, अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी त का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और कमेंट में रउआ बताएं कि रउआ लोग के पसंद करनी, पवन सिंह के या उपेंद्र कुशवाहा के। कमेंट में रउआ लोग बताएं। मिलता नहीं आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद, जय भारत, धन्यवाद।